अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया'i वल मुरसलीन सय्यिदिल अव्वलीन वल आखिरीन क़ाइदिल गुर्रिल मुहज्जलीन अतय्यबित तय्यबीन व अतहरित ताहिरीन अकरमिल अव्वलीन वल आखिरीन हबीबिना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन अम्मा बाद अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वल काज़िमीनल गैज़ वल आफ़ीना अनिन नास वल्लाहु युहिब्बुल मुहसिनीन सदक़ल्लाहु मौलानल अलिय्युल अज़ीम इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना महबूबिना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। मुझे प्यारा दोस्तों, बुजुर्गों, भाइयों, अल्लाह ताला जल्ल शानु इंशाअल्लाह सां सभिनी खे हिदायत नसीब फरमाए, ईमान सां रहाए, वरी शल ईमान सां लॾाए, दुनिया में सोने हबीब जे दर जी सच्ची गुलामी नसीब फरमाए, आखिरत में उन महबूब जी ज़ियारत, शफाअत ऐं पाड़ो नसीब फरमाए। अल्लाह जे मुक़द्दस कलाम जा जे लफ्ज़ न फ़कीर पढ़िया, इन लफ्ज़नि जे अंदर अल्लाह जल्ल जलालहू जल्ल शानहू इरशाद फरमायो आहे, वल काज़िमीनल गैज़ वल आफ़ीना अनिन नास, ऐं कावड़ुनि जे खाइण वारा ऐं माण्हुनि खे माफ़ करण वारा, वल्लाहु युहिब्बुल मुहसिनीन, ऐं अल्लाह मोहब्बत रखे थो उन्हनि सां जेके एहसान करण वारा। कुरान अज़ीज़ जे इन लफ्ज़नि जे अंदर अल्लाह तबारक व तआला जल्ल शानहू पंहिंजे मोमिन बाननि, मक़बूल बाननि, पंहिंजे बरगुज़ीदह बाननि जूं सिफ़तूं बयान फरमायूं। अल्लाह जा महबूब बाना जी, अल्लाह जा महबूब बाना, अल्लाह वटि प्यारा बाना। बाने जो पंहिंजे मालिक सां ताल्लुक बंदगी हर बाने जो आहे। हर बानो अल्लाह जो बानहू आहे, रब जो बानहू आहे। रब असांजो मालिक आहे, ख़ालिक आहे, असांजो महबूद आहे, असांजो परवरदिगार, पालनहार आहे। बंदगी जो ताल्लुक हर इंसान जो रब सां आहे। वो के इंसान उन ताल्लुक खे टोड़े वेहनि था, उहे काफ़िर बणिजी वञनि था। के उन ताल्लुक सां गॾु के ॿिए खे शरीक कनि था, इहो मुशरिक बणिजी वञनि था। पर जेकी अल्लाह जी वहदानियत खे मञंदे अल्लाह तबारक व तआला जी बंदगी जो हक़ अदा कनि था, इहे अल्लाह जा फर्मा बरदार बाना है। ये अल्लाह जा फर्मा बरदार बाना है।
बाना हजारे लखे करोड़े बाना है, पर उन बानन मजा के बाना अहिड़ा आहिनि जिनखे अल्लाह पसंद कंदो, जिनखे अल्लाह चूंडींदो, जिनखे चूंडींदो आहे उन्हनि सां अल्लाह पाण मोहब्बत रखंदो। अल्लाह उन्हनि सां मालूम थियो त मोहब्बत अहिड़ी शइ आहे जेका अल्लाह बि करे थो, जी बानो बि करे थो, बानो बि करे थो, मोहब्बत बानो बि करे थो ऐं मोहब्बत अल्लाह बि करे थो। ऐं बानो लख भेरा मोहब्बत करे बानो आहे, पर कमाल त उन बाने जो आहे जंहिंसां ख़ुदि मालिक पाण मोहब्बत ॻाल्हि सम्झो। ऐं जंहिंसां मोहब्बत रखबी आहे उनखे सरबो आहे महबूब। छा सरबो आहे? महबूब। जेकॾहिं अल्लाह के माने सां मोहब्बत करे ऐं के बाने खे पंहिंजो महबूब बनाए, आहे मक़ाम, आहे को इन बाने जो शान, आहे इन बाने जो दर्जो जेको अल्लाह जो महबूब थी। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। बानो त बानो आहे, बानो नौकर आहे। नौकर ऐं महबूब बराबरि थी सघनि था? ॻाल्हायो। ॾिसो न हिकिड़ो मिसाल, मौलवी साहब माशूक अली आहे, इन जो हिकिड़ो नौकर आहे, इहो हुनखे पघार ॾींदो आहे, पोइ नौकर अची वञे। ॿियो हिकिड़ो अहिड़ो माण्हू आहे जंहिंसां ही मोहब्बत रखे थो, ठीकु आहे। हाणे नौकर बि अची वञे ऐं महबूब बि अची वञे, सच ॿुधायो त ॿिन्ही सां हिकु जहिड़ो बर्ताव कंदो? जी महबूब त महबूब आहे न, नौकर नौकर आहे, यार यार आहे, दोस्त दोस्त आहे, पर दोस्त खां अञा मथे दर्जो महबूब जो आहे। नौकर घणा पर दोस्त को को, पर दोस्त बि अञा कई थी सघनि था पर महबूब को। ॻाल्हि सम्झ में अचे त पोइ चओ सुभान अल्लाह। दोस्त रब जा घणा ई आहिनि, पर हिकिड़ा अहिड़ा आहिनि, हिकिड़ा अहिड़ा ख़ुश नसीब इंसान आहिनि, हिकिड़ा अहिड़ा बख़्त वारा माण्हू आहिनि जिनखे अल्लाह तबारक व तआला जल्ल जलालहू जल्ल शानहू पंहिंजो महबूब बनायो। ऐं मक़ाम महबूबियत कंहिंखे मिली वञे का मामूली ॻाल्हि, पोइ उनजा चप चुरंदा आहिनि त रब उहे कंदो, उनजे ज़बान जा लफ़्ज़ ख़ुदा जी तक़दीर बणिजी वेंदा, उन महबूब जी निगाह में बि असर रखंदो आहे, उन महबूब जे पेरनि में बि रब तासीर रखंदो आहे, उन महबूब बाने जे बदन जे कपड़नि में बि रब असर रखाईंदो आहे, उन महबूब बाने जे जंहिं जाइ में रहे उन जाइ खे बि बरकत वारो बणाईंदो आहे। जितो उहो हिकिड़ी घड़ी हिकिड़ो लम्हो कंहिं वण जी छांव में वेही महबूब बानो हलियो वञे, उन वण ते बि ख़ुदा जी रहमत छो त अल्लाह जो महबूब आहे, छो त चो
दी मनेंदा रब दी मनेंदा जे बादशाह मनूंद वज़ीरां दा ववा गुज़रान फ़कीरां दा फ़कीरां दा कोई गरीबां दा ववा गुज़रान फ़कीरां दा कदे ठकेंदे दिल दे दुशाले कदे वत कोतड़ी लीरां दा ववा गुज़रान फ़कीरां दा गल समझो था कोई महबूब बना कोई अल्लाह जा चूंडल बना जिनके अल्लाह पंहिंजी मोहब्बत ताज पहिराईंदो आ इहे के मामूली इंसान नहीं जिन्स जहिड़ा त चवंदे इंसान आहिनि नालो इंसान जो आहे पर थोरो तवजो कयो हिकिड़ो दरवाज़ो ठहियल आहे बबुड़ जी काठी जो जी बबुड़ जी काठी जो दरवाज़ो ठहियल आहे ऐं ॿियो दयाल जी काठी जो ठहियल ऐं टियों टीक जी काठी जो ठहियल आहे ऐं हिकिड़ी काठी आहे जेका खुशबूदार हूंदी आहे ये संदल जी काठी आहे उन संदल खां अञा आला क़िस्म आहे जेका 3-4 साल अॻु में बैतुल्ला शरीफ़ जो अंदर कमु हलियो ऐं उते ॿुधायूं ऐं उन रिसालनि में उहो पढ़ियो उहा अंदर जेका काठी लॻी आहे काबे शरीफ़ जे अंदर सुतून ठहियल आहिनि उन ते काठ जो कमु थियल आहे उन काठी जो तोलो हिकिड़ो तोलो उन काठी जो कई हज़ार रियाल में ख़रीद कयो पर ईअं सम्झो त उन काठी जो हिकिड़ो तख़्तो उहो करोड़े रियालनि जो हुयो हाणे हिकिड़ी काठी बबुड़ जे काठी मंझां दरवाज़ो ठही वियो ॿियो दरवाज़ो दयाल जी काठी मां ठही वियो ऐं टियों दरवाज़ो संदल जी काठी मां ठही वियो चवंदो त सभु दरवाज़ा आहिनि ईबदरा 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 नालो टिनी जो दर आहे पर छा इन्हनि जी जिसामत इन्हनि जी क़ीमत इन्हनि जी हैसियत हिकु जहिड़ी थी सघे थी ॻाल्हायो टई हिकु जहिड़ा थी सघनि था हाणे हुनजे तोले मंझां बबुड़ जा अहिड़ा हज़ारे दर ठही वञनि चवण जे लाइ हू बि दर आहे इंसान बशर नालो बशर जो आहे इंसान आहे पर हिकिड़ो इंसान उहो बि आहे जेको दातू जे बाज़ारुनि में रड़ियूं कंदो दाहूं कंदो हलंदो थो वञे अख़बारूं खपाईंदो थो वञे हिकिड़ो इंसान इहो बि आहे इंसान आहे बशर आहे हिकिड़ो बशर उहो बि आहे जेको राति थींदी आहे त पंहिंजे बिस्तर खे छॾे पंहिंजे मालिक जे असर सजदे में किराए सारी राति रोंदे रोंदे ॾींहुं करे छॾींदो आहे इहो बि बानो आहे इहो बि बशर आहे पर छा इहे ॿई बशर पाण में बराबरि थी सघनि था हिकिड़ो बशर आहे सॼो ॾींहुं दुआ थो घुरे मौला हीअ कर मौला ही अर्ज़ क़बूल कर मौला ही अर्ज़ क़बूल कर अञा इजाबत में कोन आयो हिकिड़ो उहो बि बशर आहे जेको दुआ न घुरी आहे सिर्फ़ नेड़ खणी ॾिठो आहे ऐं कमु अॻे थी वियो आहे ॻाल्हि सम्झो सुभान अल्लाह यतक़र्रबु इलैया अब्दी बिन्नवाफिल
मुझे बारो नफिल पढ़ंदे पढ़ंदे मुझे करीब थी वेंदो आहे। सही बुखारी मुस्लिम में हदीस आहे त मुझे करीब थी वेंदो आहे, एतिरो करीब थी वेंदो आहे जो इहो बानो मूंसां मोहब्बत रखंदो आहे, मां रब इन सां मोहब्बत रखंदो आहियां। बानो मुझो मुहिब, मां बानो जो महबूब, बानो मुझो महबूब, मां रब इन बाने जो मुहिब बणजी वेंदो आहियां। ॻाल्हि सम्झो? इहो जॾहिं मक़ाम बाने खे मिली वञे, रब फरमाईंदो आहे कुन्तु समाउहु लज़ी यस्माउ बिहि, मां रब उन जी जा कन बणजी वेंदो आहियां, जिन कननि सां ॿुधंदो आहे। मां रब इन जूं अखियूं बणजी वेंदो आहियां, जिन सां ॾिसंदो आहे। मां रब इन जी ज़बान बणजी वेंदो आहियां, जंहिंसां ॻाल्हाईंदो आहे। मां रब इन जा हथ बणजी वेंदो आहियां, जिन सां गिरफ़्त कंदो आहे। मां रब इन जा पेर बणजी वेंदो आहियां, जिन सां पंधु कंदो आहे। आहे फ़र्क़ या न आहे? जी हथ हिन बाने जा बि आहिनि, हथ हुन बाने जा बि आहिनि। ही गिरफ़्त करे थो पंहिंजी मनशा सां, पंहिंजे नफ़्स जी ख्वाहिश सां, पर हुन बाने जा हथ आहिनि जेके उन हथनि में कुवत ऐं कुदरत मुंहिंजे करीम रब जी जलवानुमा हूंदी आहे। सम्झो? हाँ ही हथ आहिनि, बुख छॾियो बीठो आहे, दुआ में मसरूफ़ बीठो आहे। 2 ॾींहं गुज़री विया, अञा ताईं इजाबत जो असर ज़ाहिर न थियो आहे। पर हिकिड़ो हू बि बानो आहे, जेॾी महिल हीअं हथ खणे थो त रब फरमाईंदो आहे मूंखे हया अची वेंदो आहे त कीअं पंहिंजे महबूब बाने जा हथ ख़ाली मोटायां। तो बाना तूं चओ मां रब ॿुधां, तूं ॻाल्हाए मां क़बूल कयां, तुंहिंजा चप चुरनि मुंहिंजी तक़दीर बणजी वञे। सल्लल्लाहु अलैहि रसूल अल्लाह, सल्लल्लाहु अलैहि अल्लाह का महबूब बना, रब वट मक़बूल बना। ये अहिड़ा बना हूंदा आहिनि, दुनिया इंतज़ार कंदी आहे, इन्हनि जो इंतज़ार कयो वेंदो आहे। दुनिया घुरंदी आहे, इन्हनि खे घुरियो वेंदो आहे। दुनिया वारा घुरंदा आहिनि, इन्हनि खे अण घुरियो मिलंदो आहे। नचो सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। इहे अल्लाह जे करीब थी वेंदा आहिनि। यतक़र्रब, ऐं ॿी हदीस में आहे त बानो मूं ॾे गिराट वधंदो आहे त मां हथ वधी ईंदो आहियां। बानो हथ वधी ईंदो आहे त मां गज़ वधी ईंदो आहियां। बानो मूं ॾे पंधु करे ईंदो आहे त मां ढोड़ी उन जे करीब ईंदो आहियां। इहे माना अल्लाह जे कुर्ब में, रब जे जलवे ऐं जमाल जे मुशाहिदे में ऐं हुज़ूरी में अची वेंदा आहिनि। पोइ इहे बाना अल्लाह जा महबूब बणजी वेंदा आहिनि। चओ अल्लाह अल्लाह
मिलियल हूंदा ने ॿियनि खे बि ख़ुदा सां मिलाईंदा। सुभान अल्लाह। ऐं बदकिस्मती आहे असां वरी अलाह वारो उनखे सम्झंदा आहियूं जेको भंग जा कूंडा पीए निमाज़ वेझो ई न वञे साईं से पोतल बानो आहे। असां पोतल इनखे सरींदा आहियूं निमाज़ वेझो न वञे अल्लाह जो ज़िक्र न करे मस्जिद सां वास्तो न रखे भंग जा कूंडा पिए। याद रखो अल्लाह जो वली कॾहिं बि बेहया न हूंदो आहे। अल्लाह जो वली कॾहिं बि रसूलुल्लाह जो बेफ़रमान न हूंदो आहे। अल्लाह जो वली कॾहिं बि रब जे हुक्मनि जी भंगकड़ी करण वारो न हूंदो आहे। अल्लाह जो वली कॾहिं दिलबर मोहम्मद करीम जे सुन्नतुनि जी मुखालफत करण वारो न हूंदो आहे। जेको सुन्नत जे मुखालिफ आहे भली खणी करामतूं ज़ाहिर पियो करे ॾेखारे चइबो त शैतानी इस्तदराज अथसि रहमानी फैज़ न अथसि। जे वटि रहमानी फैज़ हूंदो आहे उहो मुंहिंजे दिल पर मोहम्मद करीम सां दिल जी ॾोर मिलायूं वेठो हूंदो। सल्लल्लाहु अलैहि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि जो शर्त न आहे वली जे लाइ ज़रूरी न आहे त करामत करे ॾेखारे। बुज़ुर्गनि ईअं लिखियो आहे त तरीक़त ऐं फ़क़ीरी जे रस्ते जी धूड़ जे मिसल आहिनि करामतूं। रस्ते सां माण्हू वेंदो आहे न पोइ पेरनि मां धूड़ निकिरंदी आहे। करामतूं कशफ ग़ैबी ॻाल्हियूं ॿुधाइण इहे विलायत जे रस्ते जी धूड़ दज़ जे बराबर ऐं असां सम्झंदा आहियूं साईं वाह जी फलाणे करामत कयईं माना इहो वॾो पोतल माण्हू। यादि रखो जेकॾहिं विलायत बुज़ुर्गी करामत ते हुजे हा त पोइ हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जा असहाबी जेके अल्लाह जा मुक़र्रब हुया ऐं सभ खां वॾा अल्लाह जा वली ख़ुदा जा दोस्त मदीने वारे साईं जा असहाबी ऐं सहाबनि खां तमामु थोरियुनि करामतुनि जो ज़रूर थियो तमामु घटि थियो ज़रूर आहे। सहाबा किराम खां करामतुनि जो ज़रूर ज़रूर थियो आहे पर तमामु घटि। जॾहिं त बाद में औलिया सुलहा जेके आहिनि उन्हनि खां हिकिड़े हिकिड़े वली खां हज़ारनि जी तादाद में करामतुनि जो ज़रूर थियो आहे। ऐं असुल में करामत जेको माण्हू वेसा घटि हुजे न पोइ करामत ॾेखारे उनजे वेसा खे मज़बूत कयो वेंदो। पर जॾहिं हुनजो वेसा ईमान अॻे ई कामिल आहे त उनखे करामत जी ज़रूरत कहिड़ी आहे। समझो करामत या कशफ इहे शयूं विलायत में ज़रूरी न हूंदियूं आहिनि थी वञनि अल्हम्दुलिल्लाह न थियूं त इन्हनि जी का अहमियत न हूंदी आहे मगर असुल अहमियत वारी शइ जेका आहे उहो अल्लाह जो कुर्ब ऐं रब जी वेझ आहे। अल्लाह जो कुर्ब अल्लाह तबारक व तआला जल्ल शानु जी महबूबियत रब जो प्यार रब जी वेझड़ाई जंहिंखे मिली वञे इहो सभ खां वॾो वली भला इहा विलायत या इहा बुज़ुर्गी इहो अल्लाह जो करम अॻे हुयो हाणे कोन्हे। हे माण्हू इहो सोचींदा आहिनि अॻे हुयो हाणे कोन्हे। इहो तसव्वुर ग़लत आहे।
अल्लाह ताला जल शानु पंहिंजे दोस्ती जा रस्ता बंद न कया आहिनि। अजीब ॻाल्हि आहे, बाज़ार में हर शइ मिले पई, दुनिया जी हर शइ सस्ती ऐं महांगी या सस्ती हर शइ मिले पई, अल्लाह जी दोस्ती न मिले। इहो रस्तो बंद न थियो आहे, इहो रस्तो जारी आहे ऐं क़यामत ताईं जारी रहणो आहे। पर कोई इन रस्ते ते हलण वारो हुजे न, इहो इन रस्ते ते हलण वारो त को हुजे न। ॻाल्हि सम्झो था? हम तो माइल बकरम हैं, अल्लाह जी रहमत सरींदी आहे। हम तो माइल बकरम हैं, कोई साइल ही नहीं, राह दिखलाए किसे, कोई राह रवे मंजिल ही नहीं। रब जी रहमत जा दर खुलियल आहिनि, विलायत जा दरवाज़ा खुलियल आहिनि, पर को अचण वारो हुजे, को रस्ते हलण वारो। अल्लाह को चाहे तो मुझे इहो अल्लाह जो कुर्ब नसीब थे, मकाम महबूबियत नसीब थे। को चाहे तो अल्लाह असांजे दिल जी तमन्ना पूरी, अल्लाह असां सभिनी खे पंहिंजो कुर्ब ऐं भलाई नसीब करे। बुज़ुर्गनि लिखियो आहे त दुनिया जे अंदरि जेतिरी मखलूक आहे, जेतिरा मखलूक जा पसाह आहिनि, जेतिरा मखलूक जा साह आहिनि, ओतिरा अल्लाह सां मिलण जा रस्ता आहिनि। जुमिलो यादि करण जो आहे, जॻह यादि करण जी आहे। त जेतिरा मखलूक जा, इंसाननि जा न, ख़ुदा जी मखलूक केतिरी अणखुट मखलूक आहे रब जी, जेतिरा मखलूक जा पसाह आहिनि, ओतिरा अल्लाह सां मिलण जा रस्ता। कंहिंखे कहिड़े रस्ते सां कुर्ब मिलियो, कंहिंखे कहिड़े रस्ते, कन खे वोड़ींदे वरे थिया, कन खे रब गॾियो हिक राति में। कन खे वोड़ींदे वरे थिया, कन खे रब गॾियो हिक राति। कई जागनि ते जाग न ॼाणनि, कई जाग दियां वी सुते हो, किनानू रब सुतियां मिलिया, किनानू रब सुतियां मिलिया, कई जाग दे भी गए मुठे। के जागंदा आहिनि पर जागी न ॼाणंदा, जागंदा सुबुह जो ऐलान कंदा त मां राति एतिरो जाॻियुसि, हेतिरा नफ़िल पढ़िया, गुनाहगार तो पंहिंजी महिनत सभु बर्बाद करे छॾी। छा तो माण्हुनि जे लाइ जाॻियो हुई, जो माण्हुनि खे ॿुधाई तो त मां तहज्जुद पढ़ी, मूं ही इबादत कई, मूं ही नेकाई कई, माण्हुनि खे तो ॿुधाई। छा माण्हुनि जो कुर्ब थो चाहीं या मालिक जो कुर्ब थो चाहीं? जेकॾहिं रब जो कुर्ब थो चाहीं त पोइ तोखे ॿुधाइण जी ज़रूरत न, उहो ॾिसण वारो ॾिसी रहे। समझो? हाँ, ओ मुझा प्यारी प्यारा, तो अल्लाह तबारक व तआला जल शानु जे कुर्ब जा रस्ता बेशुमार आहिनि। ऐं क़ुरान ऐं हदीस ऐं औलिया ऐं सुलहा, अल्लाह जे बरगुज़ीदा बाननि, उहे गस पंध दुनिया वारनि खे ॿुधाया। सभ खां वॾो अल्लाह सां मिलाइण वारो रब जो क़ुरान आहे। अल्लाह जो कुर्ब जो रस्तो ॾेखारण वारो कहिड़ा? क़ुरान आहे। उन खां बाद में अल्लाह सां मिलाइण वारा गस ऐं पंध सेखारण वारो मुंहिंजो मिठो मोहम्मद करीम। ऐं मुर्शिद बि इन जे लाइ वठिबो आहे त उहो जेको अल्लाह जो कुर्ब वारो रस्तो ॾिसी आयो आहे साईं, जंहिं रस्ते सां तूं वियो उहो रस्तो असांखे बि ॿुधाए।
मुर्शिद वठण जो मक़सद इहो आहे। मुर्शिद मक़सूद न हूंदो आहे, मक़सूद रब जो कुर्ब हूंदो आहे। मुर्शिद इरशाद कंदड़, रस्तो ॾेखारींदड़, वाट सेखारींदड़, छो त उनखे रस्ते जे हेठां मथां जी ख़बर आहे त किथे वटड़ आहे, किथे घाटी ते को दुश्मन बीठो आहे, किथे चोर बीठो आहे, किथे धाड़ीलनि जो ख़तरो आहे। जेको ख़ुदि राह ॾिसी आयो आहे उहो ॿिए जी बहितर रहनुमाई करे मंज़िल ते पहुचाए सघे थो। तरन ते से तमारो हक़ इल्लल्लाह चवण वारा अञा आहिनि। भरियल थई पाण भाॻनि जा मता सम्झी सुञा आहिनि। मिलाइन जे की मौला सां अल्लाह वारा अञा आहिनि। मिटाइन मिंट में जंहिंजी लिखियल तक़दीर जा लिखा, उहे मांझी उहे राज़ी, लिखण वारा अञा आहिनि। अल्लाह जेकी अणगढ़िया रस्ता आहिनि उन्हनि मां कुझु राहूं अॼु ॿुधो जेके मुंहिंजे करीम रब पाण पंहिंजे ॿारनि खे सेखारियूं आहिनि, जेके लॼपाल नबी पंहिंजे ग़ुलामनि खे, पंहिंजे उम्मतनि खे रब जे मिलण जा रस्ता सेखारिया आहिनि। रब जो फरमाए त वल काज़िमीनल ग़ैज़ والعافين عن الناس والله يحب المحسنين। अल्लाह जा बना जो रब जो कुर्ब जो हासिल करणु चाही त कावड़ खे खाई वञ, गुस्से खे कावड़ खे खाई वञ, ऐं जंहिं तोसां ज़्यादती कई आहे उनखे माफ़ करे छॾ। जंहिं तोसां ज़्यादती कई आहे उन सां वरी तूं नेकी करे छॾ। अल्लाह जो महबूब बानो थी वेंदे। इस क़ुरान कहिड़े चंद लफ़्ज़नि में केॾो सुहिणो रस्तो रब सां मिलण जो सेखारियो आहे। छा कर? गुस्से खे खा, कावड़ खे ज़ब्त कर। जेकॾहिं तुंहिंजे तपीअ जे नामुआफ़िक ॻाल्हि आई आहे, नामुआफ़िक ॻाल्हि उन ते कावड़ छो ईंदी आहे? जॾहिं तपीअ ते नामुआफ़िक ॻाल्हि थींदी आहे त माण्हू खे कावड़ चढ़ंदी आहे। ॻाल्हि सम्झो था न? मिसाल तव्हांजी पसंदि हिकिड़ी शइ आहे, उन जे ख़िलाफ़ ॻाल्हि थी वई, तबियत में कावड़ थींदी। को माण्हू जेके तव्हां पसंदि नथा कयो उहो साम्हूं अची वियो, तव्हांखे कावड़ चढ़ी वेंदी। कंहिं अहिड़ो लफ़्ज़ ॻाल्हायो जंहिं लफ़्ज़ खे तव्हां पसंदि नथा कयो, मिसाल ॻाल्हि ॾिनी, घटि वधि ॻाल्हाई, तव्हांखे कावड़ चढ़ी वेंदी। ॻाल्हि सम्झो था? अल्लाह जो क़ुरान थो फरमाए अगरि कंहिं तव्हां सां ज़्यादती कई आहे तव्हां कावड़ खे खाई वञो। ऐं पोइ छा कयो? जो जेकॾहिं तव्हां खां माफ़ी वठे त उनखे माफ़ी ॾेई छॾियो, जे बख़्शिश घुरे त बख़्शे छॾियोसि। ऐं जेकॾहिं तॾहिं ते लंघी अचे त तव्हां हुन सां एहसान करे छॾियो। बसि इहा बात तव्हांखे मिली वई। वल्लाहु युहिब्बुल मुहसिनीन। ओ एहसान करण वारा माना अल्लाह पाण तोसां मोहबत रखंदो, तोखे महबूब बनाए छॾींदो।
नमाज पढ़ सोली आ, रोजो रखण सोलो आ, दाढ़ी रखण भी सोली आ, हज करण भी सोलो आ, कावड़ खाइण दुखी ॻाल्हि आहे। समझो था न? बरोच माण्हू से कावड़ जी पे तो हज़रत पीर मिठा सी रहमतुल्लाह अलैह के वो फकीर पे थे, मेरी कावड़ नहीं मरती, मेरी कावड़ मरती। पास में तेरी कावड़ नहीं मरती, आखिर मैं से कावड़ नहीं मरती। फकीर के बैठा ना सामू पास में इन्हा दी कावड़ नहीं हुई, ये देखिए मेरे कोल बैठे हैं, इन्हा दी कावड़ नहीं हुई कि कुछ चूंटड़ी मार पीछे भजन दी करी जे पहुंच वैसे तो चीर सके सनई दिसण में जिस तारू जुपा कुपा चादरों बेड़ियों पकोड़िया सकोड़िया बस ये ख्वाजा साहब बणिया वेठा है, फकीर बणिया वेठा है, पर चूंटड़ी है नहीं वो भजन वाली के जाए जे पहुंची वही तो खैर न हूंदी। हां कावड़ के खाइण, जब्त करण, माफ करण, चंगाई करण, एहसान करण, नेकी करण, बुराई करण वारे सां भलाई करण, इहो अहिड़ो रस्तो आहे जेके अल्लाह पंहिंजो महबूब बानो बणाए छॾींदो आहे। अल्लाह जी दोस्ती जो राज़ इते रखियल अथई। खुदा जे मखलूक सां एहसान कर, चंगाई कर, नेकी कर, ज़्यादतुनि खे माफ़ कर, बस इहा वाट तोखे मिली वई त अल्लाह जो कुर्ब परे आहे ई कोन। जो सल्लल्लाहु अलैहि या रस्तो बि ॾसियो आहे अल्लाह ताला खे असांजे टपण जी ख़बर आहे न। बख़्श करण वरी उन ज़्यादती करण वारे सां भलाई करण का मामूली शइ न आहे, हर कंहिंजी जाइ न आहे। हर को कावड़ खाइण हर कंहिंजी ॻाल्हि न आहे, पर केतिरा कावड़ खाई वेंदा पर दिलि में ज़ंग रखियूं वेठा हूंदा, ओॾी महिल खाई विया पर दिलि में कावड़, दिलि में उहो वेर रखियूं वेठा हूंदा। कॾहिं मिसाल गुज़री विया उहा ॻाल्हि ज़रूरु साम्हूं आणींदसि, अॾा फलाणे वक़्तु तूं ईअं कयो, पर इहा माफ़ी त न थी रही आहे। ॻाल्हि सम्झो न? हलो सही, कावड़ बि खाई वियो, माफ़ बि करे छॾी, पर उन सां जे ज़्यादती कई आहे उन सां वरी चङाई करण इहा तमामु मुश्किल आहे। कयो था बख़्शो मांसि, खणी माफ़ कयो मांसि, पर वरी उन ज़्यादती करण वारे साण भलाई करण इहा हर कंहिंजी ॻाल्हि न आहे। इहो उहो कंदो जेको अल्लाह जो दोस्त ऐं रब जो वली बणिजी। भला इन मक़ाम ते न आहियो त पोइ अल्लाह तो फरमाए त इन आक़बतुम फआक़िबू बिमिस्लि मा उक़िबतुम। जे हर भरू फलांद था वठो, वेर था वठण चाहियो त पोइ जेतिरी तव्हांखे तकलीफ़ मिली आहे ओतिरी तकलीफ़ ॾियोसि। जेकॾहिं हुन हिकिड़ी लपाट हई आहे त तव्हां पोइ हिकिड़ी लपाट हणोसि, ईअं न त हुन हिकिड़ी लपाट हई तव्हां वरी 5 हणी कढोसि। ॻाल्हि सम्झो? ईअं चई रब फरमाए थो त पोइ ओतिरो जेतिरो तव्हांखे ईज़ा ॾिनो अथसि ओतिरो तव्हां हुनखे ईज़ायो। ईअं चई वरी रब थो फरमाए त वल इन सबरतुम लहु खैरुन लिस्साबिरीन, पर जे अञा बि सब्र कयो त इहा सब्र उन्हनि सब्र वारनि जे लाइ ॾाढो भलो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। समझो था? खड़ा वेठा आहिनि हिते बि बसि ईअं पटियूं पेट में विझूं। समझो था न? पटियूं मौक़ो मिले, मौक़े जी तार में वेठा आहिनि। मैं छोड़े सास मेरे वजह चावे पीछे रिश्ते में क्या करेंगे। सल्लल्लाहु अलैहि या रसूल
मस्जिद हराम में नमाज पे पढ़न नमाज पे पढ़न मुशरिकन मक्के जे दुश्मन ॾिठो मुंहिंजा महबूब सिर सजदे में रखियो अबू लहब चयो अबू जहल चयो उतबा शहबा चयो त को वञे मस्बह में जिते उठ पवंदा आहिनि वञी को उठ जो ओछो खणी अचे जेॾी महिल मुहम्मद सजदे में वञे त उठ जो ओझ मथो अचे फिटो कयोसि मुंहिंजा सोना हबीब जेॾी महिल निमाज़ में सिर सजदे में रखियो आहे त मके जा ओबाश माण्हू उहे छोटा माण्हू उठ जो ओझ खणी अचे मुंहिंजे लॻपाल नबी जे पाक पुठीअ जे मथो रखियो आहे ओॾो सोने हबीब जो सिर सजदे में आहे ओॾो उठ जो ओझ मथो रखियो आहे महबूब सजदे में सजदो तवील थी वियो नंढड़ी न्याणी सैयदा फातिमा ज़हरा जो निकिती फातिमा ज़हरा जी जहिड़ी मन नज़र पई त मुंहिंजो बाबो साईं निमाज़ में सजदे में मथो उठ जो ओझ विधो वियो अचे उठ जो ओझ हटायो आहे ऐं फरमाती छा अहिड़े माण्हू खे ज़ालिमो अहिड़े माण्हू खे तव्हां शहीद करणु था चाहियो त मुंहिंजो रब्बो आहे अल्लाह शैब अबी तालिब जे अंदर 4 सालनि ताईं सलाम बंद कयूं कलाम बंद कयूं लेती लेती बंद कयूं अटो चांवर ॾियण बंद कयूं सीधो सामान बाज़ार जो ॾियण वठण बंद कयूं 4 सालनि ताईं मुंहिंजे महबूब सोने खे महसूर करे रखियो उन घाटी जे अंदर पहाड़ी शैब अबी तालिब जे अंदर 4 सालनि ताईं मुंहिंजे महबूब खे महसूर कयो वियो जॾहिं हिजरत थी ऐं बाद में महबूब 10,000 लश्कर सहाबन जो वठी मक्के खे फतह कयो आहे जेॾी महिल मुंहिंजा महबूब मक्के में फातिह जी हैसियत सां दाख़िल थिया ऐं मुंहिंजा दोस्त असहाबन जा हथनि में तलवारूं हुयूं नंढियूं तलवारूं ऐं इएं पे हज़रत अब्दुल्ला बिन रवाहा चयो त खल्को या बनी कुफ़ार अन सबीली अल-यौम नदरिबुकुम अला तनज़ीली काफ़िरनि जा बच्चा हटी वञो परते मुंहिंजे दिल पर मोहम्मद जे रस्ते तां हटी वञो अॼु हिन तलवारुनि सां तव्हांजा सिर कलम कंदासीं सहाबी इएं पे ऐलान कयो मुंहिंजो दिल पर नबी हिन जो इहो शेर ॿुधी फरमायो त इहे न चओ असां बि चयो त अॼु बदिले जो ॾिहाड़ो आहे अॼु पलांग वठंदासीं जेको तव्हां असांखे मक्के में ईज़ायो शैब अबी तालिब में जेको असांजे लॻपाल मोहम्मद करीम खे तव्हां 4 साल ॾुख ॾिना हुआ बिलाल खे मथो पत्थर रखंदा हुआ पेरनि में रस्सी विझी कीड़ींदा हुआ जेके तव्हां शैब खे मारूं ॾिनियूं हुयूं सुमैया खे तव्हां घोड़नि सां ॿधी क़त्ल कयो जेको तव्हां असांखे 13 सालनि ताईं इज़ावत कया अॼु बदिले जो ॾिहाड़ो आहे कि असां बि इहे ऐलान कयो त मुंहिंजे दिल पर मोहम्मद करीम फरमायो त इहे न चओ जो बदिले जो ॾिहाड़ो न आहे जो माफ़ी जो ॾिहाड़ो
जेॾी महिल उहे हीअं मुजरिम जी हैसियत सां गर्दन झुकाए महबूब जे अॻियां पेश कया विया तलवारनि जे पहे में उन्हनि मुजरिमनि खे पेश कयो वियो। साईं करीमन पुछो त हाणे ॿुधायो तव्हांजी कहिड़ी सज़ा हुजणु खपे? चुसी बस हाणे तव्हांजे हवाले आहियूं, जेका सज़ा ॾींदो तव्हांजे बस इख्तियार आहियूं। मुंहिंजो दिलबर नबी फरमायो ला तसरीब अलैकुम अॼु तव्हांजे मथां का बि कावड़ नाहे, को बि पलांद नाहे, को बि बदिलो नाहे, को बि वेर नाहे। अॼु मूं मोहम्मद करीम जे तरफ़ां तव्हांखे माफ़ी आहे, माफ़ी आहे। मुस्तफा करीम जा गुलामो, महबूब जे कलमे पढ़ण वारो, मुंहिंजे दिलबर नबी जो किरदार ॾिसई वरी पोइ तूं पंहिंजे हाल खे बि ॾिस। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। हज़रत अबू दरदा चवे क़ाल रजुलन लिरसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुल्लनी अला अमलिन युदखिलुनिल जन्नह। या रसूल अल्लाह, मूंखे को अहिड़ो अमल ॿुधायो जो मां सिधो जन्नत में हलियो वञा। मुंहिंजा महबूब को अहिड़ो अमल ॿुधायो जेको कयां सिधो जन्नत में हलियो वञा। साईं फरमाइनि था ला तग़दब वलकल जन्नह। ओ मुंहिंजा प्यारा, तू बस कावड़ न कर जन्नत में हलो। कावड़ छॾ, जन्नत तुंहिंजे लाइ लिखिजी वई। गुस्सो न कर, पलाद न वठ, वेर न रख, तुंहिंजे लाइ जन्नत आहे। ॻाल्हि सोली आहे ॾुखी आहे जी? हिकिड़नि जे लाइ ॾाढी सोली आहे, हिकिड़नि जे लाइ ॾाढी ॾुखी आहे। हा, जेकी मुस्तफा जा गुलाम आहिनि उन्हनि जे लाइ ॾाढी सोली आहे, जेके नफ्स जा गुलाम आहिनि उन्हनि जे लाइ ॾाढी ॾुखी आहे, जेके शैतान जा गुलाम आहिनि उन्हनि जे लाइ ॾाढी ॾुखी आहे। मां वरी हिनखे छॾियां? हज़रत अबू हुरैरा रिवायत फरमाए, सही मुस्लिम जी हदीस आहे, अन्न रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़ाल मा नक़सत सदक़तुन मिन मालिन व मा ज़ादल्लाहु अब्दन बिअफ़विन इल्ला इज़्ज़ा व मा तवादा अहदुन लिल्लाहि इल्ला रफ़अहुल्लाह। टे ॻाल्हियूं महबूबन फरमाइनि, घणियूं ॻाल्हियूं? साईं फरमाइनि था त ख़ैरात माल खे घटाईंदी नाहे। ख़ैरात क्या पहिरीं ॻाल्हि यादि कबी? यादि कबी? ख़ैरात माल खे घटाईंदी नाहे। जे तो वटि 1000 रुपया आहे, 100 रुपया ख़ैरात कई, सम्झो बाक़ी 900 बचा, पर ये घटबा न। सुभाणे इन 100 जे बदिले रब तोखे 1000 ॿियो था करे छॾींदो। 1000 में त लख ॾींदी खुटंदे न, बल्कि ख़ैरात माल खे पहिरीं ॻाल्हि। ॿी ॻाल्हि साईं फरमाइनि था मा ज़ादल्लाहु अब्दन बिअफ़विन इल्ला इज़्ज़ा। माफ़ी ॾियणु, कंहिंखे बख़्श करणु माण्हू जी इज़त खे वधाईंदो आहे। छा कंदो आहे? माफ़ करण सां माण्हू जी। हाणे छा चवंदा आहिनि, हिनखे मां छॾियां, हिनखे छॾियां, इन सां इज़त घटि थी आहे। इन सां इज़त, ऐं जेकॾहिं माफ़ करे छॾे त उन सां इज़त। ही आसमानी पैगाम अथव, ही आसमानी अल्लाह जी वही आहे जेका मिठे मोहम्मद करीम जे ज़बानीअ सां ताईं पहुती। आसमानी ऐलान आहे, आसमानी तालीम आहे। तव्हां माफ़ कयो, रब तव्हांजी इज़त खे वधाए छॾींदो। ऐं टी ॻाल्हि साईं फरमाइनि था वमा तवाद अहदुन लिल्लाहि इल्ला रफ़अहुल्लाह।
जेको अल्लाह जे ख़ातिर निमरत कंदो आहे अल्लाह उन जे शान खे वधाए छॾींदो आहे। ख़ुदा जी ख़ातिर निवड़त करे न्याज़ करे त निवड़त सां घटिबो न रब उन जी शान खे वधाईंदो। ॻाल्हि सम्झो? ये टे सबक आहिनि जेके मदीने वारे साईं जी ने हदीस मां मिलनि। यादि बीठा या विसरी विया? पहिरीं ॻाल्हि कहिड़ी? शाबाश शाबाश। ऐं ॿी ॻाल्हि माफ़ करणु इज़त खे वधाईंदो आहे। पहिरीं ॻाल्हि ख़ैरात माल खे घटाईंदी न आहे वधाईंदी आहे। ॿी ॻाल्हि माफ़ करणु इज़त खे घटाईंदो न आहे वधाईंदो आहे। टे नंबर ते अल्लाह वास्ते तवाज़ ऐं निवड़त करणु माण्हुनि खे हेठि न कंदी आहे बल्कि तवाज़ वधाए छॾींदी आहे। ॻाल्हि यादि बीहंदी? हा। ऐं ॿुधो साईं फरमाइनि था मन ओतिय फशकर वब्तुलिय फसबर वज़ुलिम फगफर। टे ॻाल्हियूं ॿियूं साईं फरमाइनि था जंहिंखे ॾिनो वियो त शुक्र कयईं, आज़मायो वियो त सब्र कयईं, ज़ुल्म कयो वियो त बख़्शे छॾियईं। जी पाक पैगंबर जा लफ़्ज़ त ॿुधो। हा ओतिय फशकर ॾिनो वियो त छा कयईं? मानी जो गिरह मिलिस थी अल्हम्दुलिल्लाह, कपिड़ो पातई थी अल्हम्दुलिल्लाह, मौला तुंहिंजो शुक्र। सुरमे जी कजर जी कानी अखियुनि में पाए आईने में मुंहुं ॾिसी थी शुक्र अल्हम्दुलिल्लाह। हा मेवो मिलियुसि थी अल्हम्दुलिल्लाह। थोड़ी नंढड़ी नेमत या वॾी नेमत जा बि शइ मिली ओतिय फशकर, बस ॾिनो वियो का बि शइ ॾिनी वई हथा खे ॾंदड़ मिलियो ख़बर जी फार मिली थी अल्हम्दुलिल्लाह। ऐं वब्तुलिय फसबर आज़माइश वरिती वई, का शइ रोकी वई, का शइ मना कई वई, को ॾुख पहुतो, को दर्द पहुतो, वो छा कयईं? सब्र कयईं। छा कयईं? सब्र कयईं। ऐं ज़ुल्म कयो वियुसि, के माण्हुनि सां नाइंसाफ़ी कई, काई नाजाइज़ी कई, फगफर बख़्शे। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन ईअं चई सुम्म सकत पाण चुप थी विया। ये लफ़्ज़ चई ऐं पाण करीम चुप थी विया। फक़ालू या रसूल अल्लाह माल महबूब ॿुधायो भला इहे टे ॻाल्हियूं जेके कयव इन जो बदिलो छा आहे? ॻाल्हि त कयव, हीअं बि कई हीअं बि कई हीअं बि कई, उन जो बदिलो छा आहे? साईं फरमाइनि था उलाइक लहुमुल अमन वहुम मुहतदून। इन्हनि माण्हुनि जे लाइ अल्लाह वटि अमन अमुन में अची विया, अल्लाह जे पनाह जे कोट में अची विया, रब जे कोट में अची विया। ऐं इहे ई अथव हिदायत वारा, इहे ई न हिदायत वारा। ॻाल्हि सम्झो था? हाणे असां थोरो पाण खे ॾिसूं। बाबा ऐं ॿुधो हज़रत अबू हुरैरा साईं रिवायत फरमाइनि था क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सलासुन मन कुन्न फीहि हासबहुल्लाहु हिसाबन यसीरा व अदखलहुल जन्नत बिरहमति। टे ॻाल्हियूं जंहिंमें हुजनि अल्लाह ताला उन खां हिसाब ॾाढो सोलड़ो कंदो। ऐं हिसाब छा जो बसि पंहिंजे रहमत सां उनखे जन्नत में मोकिलियो। अहिड़ो सोलड़ो हिसाब थींदो, बसि खाना पूरी थींदी, पुछाणो थोरो घणो थींदो, हल बाबा हल जन्नत में हल। ॻाल्हि सम्झो? हा कालू वमा हिय या रसूल अल्लाह
फरमाए बे अबी अंत व उम्मी, या रसूल अल्लाह असांजो अब्बो बि तोता कुर्बान, असांजी अमर बि तोता कुर्बान, ॿुधायो त उहे टे ॻाल्हियूं आहिनि कहिड़ियूं? असहाबनि जो लफ़्ज़ ॿुधो, महबूब सां ॻाल्हाइनि कीअं था? हा, ॻाल्हि त हुज़ूर जन कई, मसलो त महबूबनि बयान कयो त हे टे माण्हू आहिनि जिन खां हिसाब संजड़ो थींदो ऐं जन्नत में चयो वेंदो हलिया। हाणे पुछनि था, चवनि या रसूल अल्लाह कहिड़ा माण्हू? पर न, इश्क जो मक़ाम, मोहब्बत जो रंग, या रसूल अल्लाह असांजो अब्बो बि तोता कुर्बान, असांजी जीजल अमर बि तोता कुर्बान, ॿुधायो त सही उहे टे माण्हू आहिनि कहिड़ा? ॻाल्हि त ॿुधायो, भला इहो अब्बो ऐं अमर जी कुर्बानी पेश करणु मूंखे त कोन हो न, ज़रूरत इन शइ जी कोन हुई न, को तलब त कोन हुई त बाबा केरु कुर्बानी पेश कंदो, हुज़ूर जन ईअं त कोन पिए चयो न, पर इश्क जा रंग निराला हूंदा। सिर साहो सजण तोता सद बार कया सबके, सिर साहो सजण तोता सद बार कया सदके, लख चायूं जमे जे कर सद बार कया सदके। हिकिड़ी जा 100 जानियूं हुजनि, उहे 100 भेरा छा लख भेरा साह मिले वरी कुर्बान कया, वरी साह मिले वरी कुर्बान कया, तो ता कुर्बान कंदो ई रहा। न का जन्नत जी ख्वाहिश, न का हुरन जी हाजत, सब माल मजू तोता मन ठार कया सदके, हिन कर मुल्ला दीदार जी खोल दरी, हिन फकीर ते दीदार जी खोल दरी, हिन गुलामन ते दीदार जी खोल दरी, मुझे चन पे तोता सको जिनसार सदके, सिर साह सजण तोता सद बार कयो सदके, सिर साह सजण तोता न बनाया दुनिया में मुझे तुमने जब अपना बनाया है, मैं शर्म में भी कह बना, ये मेरा दीवाना, आ दिल में तुझे रख लूं, चल वे जाना, आ दिल में तुझे रख लूं, चल वे जाना। सुभान अल्लाह। अर्ज़ कंदा असांजो अब्बो बि तोता कुर्बान, असांजी अमर बि तोता कुर्बान, सोना ॿुधायो त सही माण्हू कहिड़ा आहिनि जंहिंजो हिसाब आसान हूंदो, चयो वेंदो हलो जन्नत। अल्लाह जी रहमत सां वञो जन्नत रे। सुणो उहे केर आहिनि? साईं फरमाइनि था तोती मन हरमक व तसिलु मन क़तअक व तअफू अम्मन ज़लमक फ़इज़ा फ़अलत ज़ालिक तदख़ुलुल जन्नह।
टे कम कहिड़ा आहिनि? साईं फरमाइनि था तो ती मन हरम का जेको तोखे महरूम करे तूं उन्हे खे ॾे, जेको न ॾे तूं उनखे ॾे। तूं जेको अताऊं सखाऊं इनायतूं महिरबानियूं तोसां नथो करे तूं उन सां कर, जेको तोसां चङाई नथो करे तूं उन सां चङाई कर। वतसिलु मन कटा का जेको तोखां छीने तूं उन सां ॻंढ, जेको तोसां छीने तूं उन खां ॻंढ, जेको तोखे धारो करे परे हटाए तूं उनखे पंहिंजो करे वेझो कर। कहिड़ो ॻाल्हि इहा सम्झण जी आहे, जेका जन्नत में वठी वञण वारी शइ उहा इहा साबित वसूल जे हिसाब सां। असुल में त ॻाल्हि हदीस में ईअं आहे त मन हू से त फ़क़त उस से बि, जेका हिसाब थियो न उहो अज़ाबी थी वियो, जेका हिसाब थियो सत थियो त फलाणो पुट फलाणे जो अचे हिसाब जे लाइ, जेके सत थियो कल्ह मरी हिसाब खे न किथे पूरो पइजी सघिबो। अकिल करे ते थर थर कंबन उचिया शान वाले, फज़ल करी ते बख्शे चावल मूवर के मुकाले। हिसाब सां पूरो न पइजी सघिबो। ये टे कम अहिड़ा अथव जे नसीब थी विया न त बसि ईअं बसि थोरो थोरो हिसाब थींदो, बसि पुछाणो सॾु थींदो ऐं रब फरमाईंदो वञो जन्नत। कहिड़ा? पहिरें नंबर ते साईं फरमाइनि था तो उती मन हरमक, जो महरूम करे तूं उनखे ॾे, जो तोखां छीने तूं उनखे ॻंढ। ॿी ॻाल्हि। ऐं टे नंबर ते साईं फरमाइनि था वताफू अमन सलमक, जेको तोसां ज़ुल्म करे तूं उनखे बख़्श, जेको तोसां नाजाइज़ी करे नाइंसाफ़ी करे तूं उनखे बख़्शे छॾ, तूं उनखे माफ़ कर। बसि इहा बात अहिड़ी त इहे टे कम कई क़यामत जे ॾियारे में रब फरमाईंदो खोलियोसि दर जन्नत जा, ए छिंदलनि खे ॻंढींदो हो, छिनंदड़नि साण ॻंढींदो हो। अॼु मां रब पंहिंजी रहमत में हिनखे ॻंढे छॾियो। खपे या भला जन्नत खपे? चओ जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो, मदीने वारा साईं था फरमाइनि इदा जमा अल्लाहुल खलाइक, जॾहिं अल्लाह ताला सारी मखलूक खे गॾु कंदो, वो कहिड़ो मैदान हूंदो? महशर जो मैदान। नादा मुनादिन, हिकिड़ो पढ़े ॾींदड़ पढ़े हूंदो, सदींदड़ सदींदो, ऐलान कंदड़ हिकिड़ो ऐलान कंदो। अईन अहलुल फज़ल, फज़ल वारा अल्लाह जे फज़ल वारा अल्लाह जी भलाई वारा किथे आहिनि? फज़ल वारा किथे आहिनि? काल फतकूम नासुन वहुम यसीर, कोई माण्हू रब जे अॻियां पेश थींदा, कोई फज़ल वारा रब जे अॻियां पेश थींदा, पर हूंदा तमामु थोरा, उनजो तइदाद तमामु थोरो हूंदो। फयंतकिलू फयंतलिकून सराअन इलल जन्नह, उनखे चवंदा तकड़ा तकड़ा वञो जन्नत। सुभान हलो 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 जल्दी हलो जन्नत। सुभान अल्लाह सुभान। फतलकाहुमुल मलाइका, पोइ जो वेंदा न तकड़ा तकड़ा दौड़ंदा पिया जन्नत ॾे वेंदा त मलाइका रस्ते ते मिलंदा। मैं काॾे था वञूं या पुछाणो थियो ई कोन्हे काॾे था वञूं,
न हिसाब न किताब काॾे तकड़ा तकड़ा वञो था पिया फयकूलून इन्ना नराकुम सराअन इलल जन्नह फमन अंतुम हिकु तकड़ा जन्नत ॾे था वञो आयो केर तकड़ा तकड़ा था पेश करे वञो फयकूलून नहनु अहलुल फضल चवंदा त मलाइको ख़बर न असां फज़ल वारा असां आहियूं असां अल्लाह जे फज़ल वारा आहियूं फयकूलून मा फضलुकुम मलाइका पुछंदन भला फज़ल तव्हां आहे कहिड़ो जंहिंजे करे तव्हां फज़ल वारा थिया आहियो इहो फज़ल तव्हां में आहे कहिड़ो तकड़ा तकड़ा पेश करे था वञो न हिसाब न किताब न पुछाणो न को मीज़ान में अमल तुरिया काॾे थो वञो पिया तकड़ा इहो फज़ल तव्हां में आहे कहिड़ो फयकूलून कुन्ना इज़ा ज़ुलिमना सबरना चवंदा असां उहे आहियूं जो असां सां माण्हुनि ज़्यादतूं कयूं हुयूं असां सब्र कयो असां हीअं ॾाढी असांजो ईंदा हुआसीं त माण्हू असांजे ॾाढनि ते खिलंदा असांजे पटके ते खिलंदा असांखे मुल्लो मुल्लो चई असांखे आवाज़ असां ते कसींदा हुया घटि वधि असांखे ॻाल्हाईंदा हुया असांखे ताना हणंदा असांखे मेहरा ॾींदा पर असां सब्र कयोसीं बदलो न वरितोसीं उन्हनि खे गार न ॾिनीसीं उन्हनि खे मोट में उहे साॻा लफ़्ज़ न चयासीं वइज़ा उसीअ इलैना हमलना जॾहिं असां सां बेवाजिबी कई वेंदी हुई असां सां बुराई कई वेंदी हुई असांखे ईज़ायो वेंदो हुयो त असां बर्दाश्त कंदासीं फयुकाल लहुम पूरन के चेंदो मलाइका चवंदा न उदखुलुल जन्नत फनिम अजरुल आमिलीन वञो जन्नत रे वञो बेहतर करे नेकी कर नेकी जे अमलन करण वारनि जो ॾाढो भलो बदलो रब ठाहे छॾियो मजाल समझो था हाँ इहो रस्तो अथव अल्लाह खे कुर्ब हासिल करे इहा वात अथव रब जे फज़ल हासिल करण दुनिया में भी इज्जत दुनिया में अल्लाह जी विलायत ऐं दोस्ती ऐं आख़िरत में बिना हिसाब जे जन्नत में फज़ल वारा बणजी हलो इहा ॻाल्हि क़बूल आहे ऐं ॿुधो हाणे हिते हिकिड़ो अंदर में ख़्याल पैदा थींदो यार असां सां हेतिरी ज़्यादती कयूं असां माण्हू बसि ईअं ई छॾे ॾियूं साईं त अॼु मां जी तकरीर ॿुधाई हेॾो ई असां सां हेॾी ज़्यादती कयूं हुनखे छॾे ॾियूं तव्हां छॾे ॾियो तव्हांजो बदिलो अल्लाह पाण वठंदो तव्हां छॾे ॾियो तव्हांजो बदिलो अल्लाह पाण वठंदो तव्हां पंहिंजो बदिलो पाण वठो त इहो भलो आहे या तव्हांजो बदिलो अल्लाह वठे उहो भलो आहे ॻाल्हि सम्झो हा हे मनसूबा जेके रखी आया आहियो न अॼु धोई वञो
पीर बिठा साईं रहमतुल्लाह अलैहि लेट जारी कई 3 ॾींहं ॾियूं था 3 ॾींहंनि में असांजो ज़िलो लाड़काणो छॾे वियो साईं खे लेट मिलियो साईं लेट ॾिसी मथे में आयो फरमायो मेरे रब ज़िले भी तेरे तालके भी तेरे असां भी तेरे ई कलेक्टर को असां नहीं वणदे असां को बोले ए नहीं वणदा सुभान सुभान वो 3 ॾींहंनि जो नोटिस ॾिनो नहीं 2 ॾींहं ते वो पाण उहा कलेक्टरी तो लाहे छॾियो सुभान समझो रब ते रखे त ॾिसो रब ते रखे ॾिसो तव्हांजो दुश्मन तव्हांजे अॻियां रब मुखी करे तव्हांजो वेरी तव्हांजे अॻियां रब झुकाए ॾींदो पर जेका नफ़सानियत खे माण्हू छॾे न नफ़सानियत खे छॾे पोइ ॾिस त अलाह जी मदद तोसां कहिड़ी थी ऐं इहा वाट अथव जेकॾहिं इन रस्ते ते हलियो तव्हां ज़्यादती करण वारनि सां भलाई कई एहसान कयो चङाई कई वल्लाहु युहिब्बुल मुहसिनीन चङाई करण वारनि सां अलाह पाण प्यार कंदो अलाह उन्हनि सां मोहबत रखंदो कोई माना अलाह जा महबूब बणिजी वेंदा अलाह जो कुर्ब उन्हनि खे नसीब थी वेंदो दुनिया में अलाह जो कुर्ब मिले आखिरत में जन्नत मिले ॿियो बाक़ी छा खपेव वग़ैरह जे अलाह तव्हांखे पंहिंजो खणी करे पोइ छा था सम्झो छह महीने घुराए सल्लल्लाहु अलैहि रसूलुल्लाह अंदर बैठो मां वॾाई खुदी इहो अंदर में जेको दुश्मन वेठो आहे नफ़्स इहो वॾी राह रोकण वारो अलाह जे मिलण में रब जे कुर्ब जे हासिल करण में रुकावट नफ़्स नफ़्स खे छॾियो अलाह जे मिलण में देर आहे ॻाल्हि सम्झो हाणे इन नफ़्स जो इलाज कीअं नफ़्स जो इलाज बग़ैर मुर्शिद कामिल जे न मुर्शिद कामिल हुजे उनजी सोबत में वे बार बार उनजी सोबत में अच इन नफ़्स जो सफ़ाई तो उहे नफ़्स जे मर्ज़ खे सुञाणनि था ऐं उन जे मारण जो इलाज बि तोखे उहे अता ॻाल्हि सम्झो हज़रत सैयदना बायज़ीद बुस्तामी रहमतुल्लाह अलैह 30 साल मुजाहिदो कयो 30 साल 30 सालनि खां पोइ अल्लाह जो कुर्ब नसीब हल्की मुंहिंजा मौला हेॾी रियाज़त कई त 30 साल पोइ तोसां भलाई कुर्ब नसीब थियो त सोलड़ी वाट नथो ॿुधाइजो बसि ईअं घड़ी में तुंहिंजो कुर्ब मिली फरमाए त ओ बायज़ीद ॻाल्हि सोली आहे दा नफ़्सक वता नफ़्स खे छॾ हलियो आहे बसि ॿी का रुकावट आई रुकावट कंदी नफ़्स इन नफ़्स जो इलाज अल्लाह जो ज़िक्र ऐं मुर्शिद कामिल जी मोहब्बत ऐं सोहबत ॻाल्हि सम्झो था जेके वेही था ॼाणनि वेहो न साण ॿियनि मत वेही वक़्तु विञाई हल तनी सां हल जेके हली था ॼाणनि हल न साण ॿियनि मत हली हाल विञाई ॻाल्हि सम्झो था अलाह वारनि सां सोबत ऐं उनजी मोहब्बत उन्हनि जे दर ते बार बार अचण इहा शइ न छॾियो ऐं उतो जेका राह मिले उन रस्ते ते अमल कयो अलाह जे कुर्ब ऐं विसाल मिलण में देरि कान्हे पर हर कम पंहिंजे
हर कम वक्त ते पोख पोख भी पंज वक्त ते चेट जो फसल कती में कोन पोखबो कती जो फसल वरी चेट में न पोखबो पर जे पोखींदो त अनु कोन कदो हां ये जिंदगी जेका है ना असां वटि ये रातियूं हे ॾींहं ये ॾाढा क़ीमती फकीरो दोस्तो भाइरो पंहिंजे ज़िंदगी जो क़दुरु कयो अॼु वक़्तु आहे ईअं न चओ त पोइ तव्हां अञा हेतिरो वक़्तु बाद में पोतो बसाइब थींदो पोइ तव्हां अलाह ॾे वेझा थियण जी कोशिशि कंदो न सुभाणे जो जे इंतज़ार कयो उहो हलाक ऐं बर्बाद थी सुभाणे जो इंतज़ार न कयो अॼु विख वधायो अॼु अलाह जे रस्ते में कदम रखो ऐं अॼु तव्हां शुरूआत कयो अॼु अलाह जी रहमत तव्हांजी वसकारो शुरू ओ वक़्तु वञई थोरे वेल मुसाफ़िर कर का कार कतण जी वक़्तु वञई थोरे वेल मुसाफ़िर दा कर का कार कतण जी कर का कार कतण जी यार काने वेल जी वक़्तु वञई थोरे वेल मुसाफ़िर दा कर का कार कतण जी